हाँ हेलो साली। हाँ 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 खुश रह। अच्छा अच्छा अच्छा। अरे ना ना होली ससुरारी तू आ गई बड़ू। हाँ हाँ एकदम हम आवत नहीं बुझाइल ना। अरे ना मिस्टेक ना हुई अब किस जो समझ लनू कि अब की पारी जायका के रंग तोहरे गाली पर एकदम। हाँ अरे होली खेले तोहरे टोला में लगा के रंग चल जाए इस साली गाल मल जाए बात तो याद लिख के रख लक हम तोहरे के यहाँ होली खेले आए तो आए। घरे बाबूजी बाड़न बाबूजी घर गोरी लिहन 2 दिन ना रहे पहिन 2 दिन रह जे न अकेले हूँ। टेंशन के बात नहीं छे बाबूजी घर गोड़ लिहन हम अब की पारी आएम। अच्छा सुने ना व्यवस्था रखले बड़ू व्यवस्था। हाँ बानू एकदम एकदम तब टेंशन के बातें नहीं खे। बस मन खुश है जे उतने पजान तर न होली में साली के हाथे मलपुआ खा लेला से नु एकदम माने होली सफल हो जाला। तू बुझेलू ना पहले की खियावत रहलू ह वैसे ही बना के एकदम ले जाके घर में हा हा कितना मजा आता रहा चार संगे रे। अब देख व्यवस्था रखी हम आते बानी ठीक बा ठीक बा ठीक बा राखो तनी। हाँ अब हाँ हेलो। हाँ साली जी। हाँ ठीक बा खुश रह खुश रह। जब तार फोन आवेला नु तो 250 ग्राम देहिया में खून बढ़ जाला। हाँ होली खेले ससुरारी आप बुलाए और हम न आए ऐसा कभी हो सकता है साली जी। और एक साल तो जयका जेबे करेला ये सालू घरे रही और घरे ना देखी ओकरा रही के बाद लेकिन ए बार के हम कैसे हूँ वही करे। अब की पारी गारंटी के साथ हम एकदम होली खेले आए आ साली के हाथ मालपुआ खाए आ दोनों गाल पर गुलाल घस घस के लगाए। हाँ हाँ साली जी एकदम तू व्यवस्था रख हम कल हुए आवत नहीं एकदम एकदम मिस्टेक ना होई बस तारा खाली व्यवस्था के जरूरी बा। हाँ हाँ राखत तनी साली जी राखत तनी। हैप्पी होली लव यू साली जी लव यू। हाँ हाँ भाई लोग के सुनल तो ना हो ठीक बा। हाँ बाबूजी हम जातनी कहाँ बा जातनी ससुरारी होली खेले साली आइल बड़ी बुलावत तरी साचो मुचो। जब हमारा जाए के हो खेला तो तोरो जाए के लग जाता थे। हाँ अब के पारी हम जाए अब की पारी घरे रहिए थे ठीक बाटे होली खेले हमारा जाए के बाप की ससुरारी घरे हाँ सपना देखत रो सपना ना तो रहे के परी बुलाता ही बा। कैसे रहे के परी। तू तो आवते या जाते बाड़ आ हम बरिस पे आवत नहीं जात नहीं तबो तहरा आँख लगता। हाँ हाँ तो तनी अपन उमरिया के ख्याल कर बाबूजी बुढ़ा गइल तहरा जाए के पर हम तीर्थ धाम जाए के पड़ेला गंगा जी के किनारे जाए वाला उम्र भइल आ तू ससुरारी जाए के बात कर तारा लाज नहीं लागत तहरा। आ लड़का जवान में जाए के चाहिए लड़का के खेले कि जो बाबू 10-20 रुपया दे के भेजे के चाहिए कि जो बाबू खेले तहरा जाए के दक्षिणा घाटे जाए के टाइम आ गल तू होली खेले जेबो ससुरारी। ना बाबू ऐसे ना मत कह कब केकर मुंह लाग जी का गारंटी बाटे हमार को दिन के अब एथी बानी। तनी हमरो के एक बेर आवे या जाए दो सुन ना बाबू तहार तो उम्र अभी बहुत बाटे 56 बेर अइब या 56 बेर जइब। सुना बाबूजी ना की परी तू सुन जइबे तो तोरा अकेले खुशी बाटे आ हम जाएम तो हमरा डबल खुशी बा ओकरो खुशी मिली तनी। जब से बाबू तोर माई चल गई नु तो कैसे हम तनहा जिंदगी जियतनी हम ही बुझतनी अब एकदम मने कि दुख भरी कहानी बाटे यही से अब की पारी हमरा के जाए दे पहले ने। देख बाबू अब भाई अकेले जिंदगी कटात नहीं है एक बार हमरो के बैतरनी पार हो जाए दे बात मान अब की पारी हमरा के जाए दे होली खेले। देख बाबू हाँ। तोर तो साली लो अभी बाड़ी लो तो तू घर ही बोला ले आ घर ही होली खेल ले आ हमरा के जाए दे साली लो बाड़ी लो सरहद लो बाड़ी लो गाँव के कुल भौजाई लो बाड़ी लो पहला लास्ट अब जा रहा बाड़ी कि हमके जाए दे आ खेल के हमरा के आ जाए दे। एगो काम कर ना तू ही बोला लो ना अपना साली के ही जा। और ये तो दूर नु बाड़ी सो तू ही बोला लेना। हम बोलाएम ना हम जाएम। देख बाबू तू हमरा के जाए दे अब की पारी होली खेले साली लो सरहज लो
हाँ गांव के भौजाई लो बाड़ी लो बोलावा तरी लो होली खेले के, झुनझुनवा के माई घुनघुनवा के माई बहुत जानी बाड़ी लो। अब की पर तू कैसे हूँ कह के हमरा के जाए दे एकदम। अब की पर ना जाम तो मैंने अब सोच ली है। देख बाबू तोर तो साली लो जवान बाड़ी लो, हाँ आ तू घर ही बोला ले, आ घर ही बोला के आ ठीक से होली खेल ली है, मन कर तो गुटुर गु कह ली है। हाँ ओमे वैसे हमरा कोनो लेन देन नहीं खेल, लेकिन तू हमके अब की परी जाए दे। बाबूजी ठीके आइडिया देता रहन। का हो भाई लोग, साली के बुला लिया जाए होली में, बुला लिया जाए तो नीचे कमेंट करके बतावा लो कि साली के बुलावा जाए कि ना। और वीडियो अच्छा लगल है तो प्लीज लाइक कर लो, कमेंट कर लो और शेयर कर लो, और साथ साथ ना हमने के चैनल के सब्सक्राइब भी कर लो। और भाई लोग अगर वीडियो अच्छा लगे तो प्लीज लाइक कर लो, कमेंट कर लो और शेयर कर लो, और चैनल पे नतून बढ़ा लो ना तो चैनल के सब्सक्राइब भी कर लो, और घंटी भी आई के बजा दिया लो ताकि नतून वीडियो आई तो सबसे पहले आप लोग के पास पहुंची। इसे ही हंसे हंसा वाले वीडियो हम लोग के आपके पास लेके आवत रह जा। तब तक ले अपना भाई के, अपना लड़का के, अपना दोस्त के प्यार दी, दुलार दी, और हमने के आगे बढ़ाई। और तब तक मिलते हैं दूसर वीडियो में। जय भोजपुरिया, जय। रोल कैमरा एक्शन। हाँ हेलो साली जी, हाँ खुश रह खुश रह। जब तार आवाज सुने ना है हमरा। अरे ना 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 ना, बस सोच लनू कि होली खेले तोहरे टोला में लगा के रंग चल जाए, ये साली गाल मोल जाए एकदम ना, और कुछ ना, बस गाले तक ले रही। अब की पर चिंता मत करो, चिंता मत करो साली, हम आएम आ लालका रंग ले आएम, बुझ ली हो। हाँ मालपुआ खेबू न, हाँ देख होली के मालपुआ खा लेला से मैंने होली सफल हो जाला। आ साली के हाथ के खा लनू तो एकदम पूछे वाली बतिए ना रहला, होली खेल तोहर टोला है। हाँ जब साली के हाथ के होली मिल जाला नू तो हमारा बुझाला नू कि मैंने जीवन सफल हो गई। पिछला साल तू ना रहलू न तो मैं कैसन कैसन हमारा लागत रहे नू। बाबूजी घरे रहलन, घर ही रहन, बूढ़ हो गए बानू, कहाँ जालन, वो घर ही देखियन, घर देखियन, हम आएम। हाँ ठीक बा ठीक बा, ठीक बा, राखतनी। हाँ हैप्पी होली राखतनी, एडवांस में हैप्पी होली, ठीक बा राखतनी।